जाना खोकसी मन वही धरबे। एक साग वही धर रहा। मैं भी नहीं जानों। एला नहीं फेंकन हमन। हाँ। बाथरूम खोली बना। एला बाथरूम खोली बना देबो संगवारी हो, टट्टी खोली। अरे हमर साले साहेब आत हे, लुकात हे ओदे। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे संगवारी हो। और अभी बजत हे सुबह के 10 बजत हे संगवारी हो, और हमन बहुत ही ज़्यादा खुश में हन संगवारी हो। और ये तरफ देख सकत हो हमर दोनों डौकी बैठे हे। बैगन। और आज हमन बहुत खुश में हन संगवारी हो। और काबर खुश में हन, हमर दोनों छोकरी मन ला पूछथन। बताओ, काबर खुश में हन? बताओ, संगवारी हो ना, बताए बगल देखा था। बताओ, जल्दी बताओ। सब्सक्राइबर हो गे, ओकर वजह से। कितना हो गए? 1000 सब्सक्राइबर हो गए। तो संगवारी हो, 1000 सब्सक्राइबर हो गए। और ये बात ला कहे हमर बड़े छोकरी ला नहीं आए, ओकर से प्रिया हंसत रहिस हे। और हमर छोटे छोकरी ला तो आथे। तो संगवारी हो, फाइनली 1000 सब्सक्राइबर हो गए संगवारी हो। काय कथे, आप मन के मया दुलार के वजह से, है कि नहीं? हाँ। और हमन सोचे नहीं रहेन कि मतलब अतना जल्दी हमर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो जाही कहिके। और आप मन अतना मया दुलार देत हो, ओकर बर धन्यवाद, thank you, है कि नहीं? हाँ। और कैसे लागत हे 1000 सब्सक्राइबर हो गए? बहुत अच्छा लागत हे। बहुत ही अच्छा लागत संगवारी हो। और का बतान आप मन ला, अतना मतलब खुशी लागत हे हमला तो पूछो मत, है कि नहीं? हाँ। और ऐसे ही मया दुलार देत रहू हमर वीडियो ला, है कि नहीं? हाँ। तो ऐसे ही मया बना रहू संगवारी हो। और काय कथे, और नहीं जान वाला। और काय कथे, हमर दा मतलब यहाँ उत्तर प्रदेश में पानी गिरे संगवारी हो, और ओकर सेती आज हमन ईंटा नहीं बनात हन। रात के 4 बजे, 4 बजे ना? हाँ, 3 बजे शुरू होइस हे। हाँ, 3-4 बजे गिरिस संगवारी हो पानी। तो आप मन ला दिखात हन हमर ईंटा के का हालत हो गए हे। और वो काय कथे, डबरा मन में पानी भर गए हे, मतलब डबरा बन गए हे, पानी भरे हे। तो आप मन ला दिखाबो अभी, है कि नहीं? हाँ। और मछली वछली घलो वही टमाटर रख देबो। जगह वही तो। बाल्टी डाल दे रहा, जाबे। हाँ, मछली छीटे जाबो। हाँ। बाल्टी वाल्टी धरो फिर जल्दी। तो जतन संगवारी हो, आप ला दिखाथन कैसे हो गए हमर ईंटा के हालत हा। तो संगवारी हो, यहाँ पे पानी भरे रहिस संगवारी हो, अभी हटा गए हे। और देख सकत हो हमर ईंटा के का हालत हो गए संगवारी हो, पूरा मतलब काय कथे, गल गए हे। देख सकत हो पूरा नीचे से ऊपर तक पूरा गले हे संगवारी हो, है कि नहीं? हाँ। और यहाँ पर भी मतलब पानी भरे रहिस। पानी भरे रहिस हे, एक माटी पाटे हन एमे। एक रख के माटी ला पाटिस हे, ये दे हमर बड़े छोकरी हा, है कि नहीं? हाँ। और हमर घर में अभी से अंगीठा जलत संगवारी हो, देख सकत हो, काबर कि आज हवा चलत हे, है कि नहीं? हाँ। और मतलब पानी गिरिस हे, ओकर से ठंडा लागत संगवारी हो। हाँ। और ये वाला ईंटा घलो देख सकत हो कैसे हो गए हे, पूरा हालत खराब हो गए हे संगवारी हो। और आप मन ला ये तरफ दिखात हो का हो गए हे और ईंटा के। और ये तरफ देखत हो संगवारी हो कैसे हो गए हे, हमर ईंटा में पानी भरे हे संगवारी हो, देख सकत हो पूरा पानी भरे हे। और इधर हमर लइका मन मतलब पूरा खूंद दिन हे। बैगन। और वहाँ दे संगवारी हो देख सकत हो कतना अकन पानी भरे हे संगवारी हो। त वो तरफ जथन, चल मछली धरे जाबे कदू। तो जथन संगवारी हो मछली धरे बर, आप मन ला दिखात हो सामने से। और यहाँ दे लइका पीला मन सब खेलत हे दे। हमर दे उस्मिता हा बालू खेलत हे। काय खेलत हा? बैगन। बालू? हाँ, खेल। तो संगवारी हो, ये दे कैसे पानी भरे हे, पूरा वहाँ से भरे हे और यहाँ पे भरे हे। और ये दे कैसे हो गए हे हमर माटी हा। और संगवारी हो, मतलब माटी गिरे हे संगवारी हो, मतलब जेसीबी में बराबर करिस हे आज सुबह कुन ला, है कि नहीं? हाँ। तो ऐसे हो गए हे, देख सकत हो। और वहाँ दे भट्ठा, चिमनी। और ले चलो शुरू करो। हाँ, ले ना, ते पहले पेल ना। तो संगवारी हो, मतलब मछली टमरे हो कहात हे में, मछली चढ़े होही। चल। ते चल, चल। ते पहले ला छीट ना, ताल हमन बिना खान। ते पहले शुरू करना, टमर के देखना, हावे नहीं तो। तो संगवारी हो, ये मोला पहली भेजत हे मन, हाँ। चल, ते शुरू कर पहले। ते जा। एमे मोंगरी मछली होही, जाना था नहीं। जाना खोकसी मन वही धरबे। तो संगवारी हो, ये मन मछली नहीं धरन कहात हे। और माटी ऊपर में चढ़थन संगवारी हो, आज जेसीबी में बरोबर करे हे। और एमे आलू निकलथे संगवारी हो, ये वाला में, मिट्टी में। ये मतलब काय कथे? माटी में, माटी। माटी में बालू, ए, छी, माटी में बालू कहि डारत। संगवारी हो, मतलब काय कथे, माटी में आलू निकलथे संगवारी हो, ये वाला माटी में। और काय कथे, एमे जमीन वाला में हे, आलू जगारिन होही ना? हाँ। आलू जगारिन होही संगवारी हो, तब भी मतलब ये माटी में आलू निकलथे। और हमर लइका मन बिने रहिन हे, एक साग के बिने रहिन होही ना? लाल आलू संगवारी हो। त अभी तो मतलब जेसीबी में बरोबर करे हे, देख सकत हो। और यहाँ से नज़ारा देखो संगवारी हो, काफ़ी अच्छा दिखत हे। और वहाँ दे हमर घर ह ओधा हो जात हे संगवारी हो। और ये तरफ ऑफिस हवे संगवारी हो, ओदे ऑफिस हे, भट्टा के ऑफिस। और वहाँ दे चिमनी कतना लंबा हवे संगवारी हो। और ये तरफ दूसरे आदमी मन बनाथे संगवारी हो ईटा। तो यहाँ घलो पानी भरे हे यहाँ दे। और ये मन तो कहाँ जात हो, कहाँ जात हो? तो संगवारी हो, ये मन आलू खोजे भिड़ गे हमर दोनों छोकरी मन ह। आलू बनैया मन तो मन ह। ये मन आलू बिला संगवारी हो, मतलब देखत हे। अभी आलू नहीं मिले, सब वो का कहथे, जेसीबी में हे कर दे, तो कहाँ मिली? ते मन आलू खोजत संगवारी हो, आलू नहीं मिली। ढोड़गा ला घलो पाट दे ओदे जेसीबी में सुबह कुन ला। और ये दे, का कहथे, केसर, ये घलो आलू बिनथे। कतना कर बिने रहे बता तू? हैं? तीन चार ठा। तीन चार ठा? हाँ। कड़का कड़का? अड़का अड़का। किधर हे अड़का अड़का? और ये दे हमर छोकरी मन तो सब बुलत हे एती तेती ओदे, आलू देखत हे। आलू मिलिस? नहीं मिलिस। मैं कहत रहे ना आलू नहीं मिली कहिके। बैगन। तो जाथन संगवारी हो घर तरफ। अरे मन तो आलू खोज डारिन बहुत अकन। कतना अकन आलू खोजे? ये तो एक ठा मिलिस बाटी अड़की जान। तो संगवारी हो देख सकत हो, ये लाल आलू, कड़की जान आलू हे। एक साग होही इधर रहा। और चलो घर तरफ जाओ, चलो। तो जाथन संगवारी हो घर तरफ, यहाँ दे उतरे के हावे, बनाए रहेन उतरे बा। और ये तरफ से उतरथन। और संगवारी हो, हमर माटी में देख सकत हो, ये दे पूरा मतलब हड्डी जैसे दिखत संगवारी हो, देख सकत हो ये दे। लेकिन यहाँ हड्डी नहीं होय, पथरा हरे, कंकड़, एला कथे कंकड़ संगवारी हो। मिट्टी अंदर से निकलथे, है कि नहीं? वो खोआ एक हते नहीं। खोआ? खोआ का लगत हे? मैं भी नहीं जानू। ले, अभी खुद कहाथे, खुद पता नहीं है संगवारी हो एला। सादा सादा वाला रहा। वो मिठाई? हाँ। तो मिठाई ला कहा संगवारी हो। बैगन। खोआ अतकी लंबा लंबा रथे। देखो ने खोआ। और ये वाला ईटा पूरा बर्बाद हो गया संगवारी हो, ये वाला ईटा नहीं चले, मतलब एला फेंके ला लागही, है कि नहीं? हाँ। और काय कहथे, हमर थोड़ी जाथे, मालिक के जाही। हमरो भी जाही ना। हमर का जाही, हमन बस फेंकबो एला, जेला मतलब वो तो मेहनत तो बेकार होही ना। मेहनत के लिए का बेकार होही बता? एला नहीं फेंकन हमन। हाँ। बाथरूम खोली बनाबो। एला बाथरूम खोली बना देबो संगवारी हो, टट्टी खोली। मतलब टट्टी खोली बना देबो, अउ लइका वाला झाड़ा बैठारबो, जानी। और बालू यहाँ दे संगवारी हो, पूरा कच्चा हो गए हे पूरा बालू हा यहाँ दे। और आज हमन माने बुलई बुता करत हन, काबर कि आज बहुत ही खुश में हन, है कि नहीं? बैगन। हाँ। 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, ओकर सेती सब डहर देखा देथन। हाँ। है कि नहीं? हाँ। और काय कथे, ये खेवाल संगवारी हो, ये वाला है, मतलब गिरने वाला रहिस हे, देख सकत हो, मतलब धपके, आप मन देख सकत हो, ये तरफ से दिखत होही धपे सही। तो मतलब यहाँ पे पानी भर रहिस संगवारी हो एकरा, तो मतलब एला गिर जाही कि कहत रहेन, लेकिन नहीं गिरिस। और अभी एकरा आगे ने और अंगेठा संगवारी हो, मतलब दिन भर जलत रथे ऐसे, काबर कि ठंडा के लागथे ओकर सेती, है कि नहीं? हाँ। तो संगवारी हो, केसर और यहाँ दे काय कहथे कुसुम आलू बिन के आने, और यहाँ दे धरे देखा आलू। तो संगवारी हो, ऐसे आलू निकलथे, देख सकत हो, लाल आलू हरे हा। और तोर वाला काय आलू? देखा, कहाँ करे? बाटी, बाटी। ये नान नान लाने संगवारी हो, देख सकत हो, छोटे हावे। और यहाँ दे हमर साले साहेब आत हे, लुकात हे ओदे। तो संगवारी हो, हमन तो एती तेती बुल डारेन संगवारी हो, और काफी लंबा भी ब्लॉग हा हो गए हे, है कि नहीं? हाँ। तो ब्लॉग ला यही एंड करबो संगवारी हो, और आप मन काय कथे, मया दुलार बनाए रखू ऐसे ही, है कि नहीं? हाँ। और लाइक शेयर करत रहू, और काय कथे, आप कमेंट करके बताहू आज के ब्लॉग कैसे लागिस, और 1000 सब्सक्राइबर मतलब कंप्लीट कर दो, ओकर बर thank you. Thank you, thank you, thank you. और काय कथे, ले चलो अति कोठा संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय उड़ीसा।